हाल ही में हरेली त्योहार मनाए गे रहिस हे छत्तीसगढ़ में। छत्तीसगढ़ में हरेली त्योहार के बाद में किसान मन आज कतका समृद्ध हे छत्तीसगढ़ में, काबर कि तमनार में जो पेड़ कटाई हो हे, तो ओला कैसे आप मन जोड़हू? किसानी अउ खेती वाले बात हे, यही हमर छत्तीसगढ़ के मेन धरोहर हे। तमनार वाले विषय हे, जहाँ कोल प्रभावित विषय रहिथे, माइनिंग वाले एरिया रहिथे, वहाँ ए प्रकार के दृश्य कहीं ना कहीं हमन ला दुखी करथे। लेकिन एमे हमन के अकेला दोष नहीं हे। ये जन सुनवाई के माध्यम सारा चीज संचालित होथे। राज्य सरकार, केंद्र सरकार के आदेश के बाद, पर्यावरण के क्लियरेंस के बाद ये सारा चीज ला किए जाथे। माइनिंग भी जरूरी हे, कोयला भी जरूरी हे, बिजली भी जरूरी हे, ये बात ला सब जानथे। लेकिन व्यवस्थापन जो होना चाहिए, वो नीतिगत होना चाहिए। अगर ककरो घर उजड़त हे, तो वाजिब तौर पर ओला मुआवजा देके ओला स्थापित किया जाना चाहिए। विस्थापन कोई विषय नहीं है। विस्थापन होथे, अभी पहली बार ऐसे नहीं कि अभी होथे, पहली भी होत आत रहिस हे। आज आपके यहाँ से कोई रेलवे लाइन निकलही तो आपके स्टूडियो विस्थापित करही तो आप ला पर्याप्त मुआवजा मिलना चाहिए, संतुष्ट किया जाना चाहिए, तब विस्थापन के मतलब है। जोर जबरदस्ती डंडा के दम पे विस्थापन नहीं हो सके। लेकिन जहाँ तक जो फॉरेस्ट एरिया है, तो वो कटथे तो हमन ला पीड़ा होथे। कम से कम आज एक जागरूकता है कि पेड़ ला लेके युवा वर्ग बहुत ही सकारात्मक तौर से सोचथे चीज ला। पेड़ कोई पसंद नहीं करे, लेकिन ओखर मन के मजबूरी है। बिना पेड़ काटे माइनिंग नहीं कर सके, कैसे खनही ओला? तो ये दोनों चीजें हैं, लेकिन जो वहाँ के आदिवासी है, किसान है, वो मन ला ओखर मन के जमीन के, ओखर मन के घर के उचित मूल्य मिलना चाहिए, तब विस्थापन सही माने जाही। तो ओमे कार्य अउ अच्छा से बेहतर तरीके से करे के आवश्यकता है।